माँ तनी म कहिथे, बहिनी, ए लइका के रूप तो अड़बड़ सुंदर दिखत हे। हव जी। ओ माँ तनी म पानी पिए बर छोड़ दिस। हव। अउ लकर धकर लइका के तीर में गे हे। हव जी। अउ जाके कबीर साहब ला उठाए हे। हव। अउ कबीर साहब ला उठा के अपने हृदय में ग लेवत हवय भैया मोर, बालक ला हृदय में लेवत हवय भैया मोर, माता हा हृदय में लेवत हवय भैया मोर, साहेब ला हृदय में लेवत हवय भैया मोर। ओ माँ तनी म सतगुरु कबीर साहब ला अपन हृदय में लगा लिस। हव जी। अउ हृदय में लगा के कहिथे, बहिनी, आज मैं जल्दी आ गेंव ना, तभे लइका के प्राण ह बाँच गे। आज मैं जल्दी आ गेंव ते लइका बाँच गे बहिनी। कोन चंडालिन ह लइका ल पानी भीतरी सुता कहाँ चल दे हे? कहा। त कोनो लइका ल पानी भीतरी में कमल के फूल में सुताबे। हव जी। त वो लइका खेले सकही गा? वो कहाँ खेले सकही भैया, वो सुताते साठ बुड़ जही वो ह गा। लेकिन कबीर साहब कोई साधारण बालक नहीं रहिस। हव जी। वही कारण से पानी के अंदर में कमल के फूल में बालक के रूप बना के खेलत रहिस। हव। अउ माँ तनी म वो लइका ल अपन हृदय में लगा के चारों मुड़ा ल घूम घूम के देखत हे। हव जी। ए लइका कोनो मेर माता पिता होही तो ए लइका ल मैं वापिस दे दूहूँ। हव। त कबीर साहब कोनो माता के गर्भ जनम ले हे गा? कबीर साहब कोनो माता गर्भ जनमे नइ ले, ओकर दाई ददा ल खोजही त कहाँ मिलही भैया? अउ ये बात सतगुरु कबीर साहब जी अपन मुखारबिंद से कहिथे। कइसे? अब हम अविगत से चले आए, अरे ना हम जनमे गर्भ बसेरा, बालक होय दिखलाए। काशी शहर जलच बिच डेरा, तहाँ जुलाहा पाए, अब हम अविगत से चले आए। वो साहब के संसार में न कोनो माता हे, न कोनो पिता हे। हव जी। अब वो चारों मुड़ा ल घूम घूम के वो लइका के माता पिता ल देखत हे। हव। न वो लइका कोनो दाई दिखत, न कोनो ददा दिखत हे। हव जी। माँ तनी म कहिथे, बहिनी, अतेक सुंदर लइका ला मैं हमर अकेल्ला कहाँ छोड़हूँ? हव। तेकर ले लइका ल धर के मैं अपन स्वामी के पास में लेके जाहूँ। हव। ओ माँ तनी म पानी पिए बर छोड़ दिस अउ कबीर साहब ल धर के मोरे मधुर मधुर मैया। माँ तनी म बड़ा सुंदर से बालक लेकर के पिता हीरू के पास में जावत हे। हव जी। मोरे मधुर मधुर माता नीरू के पासे अब चले गा भाई, वही समय में मैया चले गा भाई, सुन ले ले नीरू जेला बोले गा भाई। माँ तनी म बड़ा सुंदर से बालक धर के पिता नीरू के पास में जाथे। हव जी। नीरू देखत त नीमा एक झन लइका धर के आवत हे। हव। पिता नीरू देख के कहिथे, नीमा, ते लहर तालाब में पानी पिए बर गे रहे हस। हव जी। फिर ये काकर बालक ए, ये बालक ला ते कहाँ से लावत हस ओ? हव। माँ तनी म कहिथे, स्वामी, जब मैं लहर तालाब में पानी पिए बर गे रहेंव ना, हव जी। ते सुंदर से बालक पानी के अंदर में ए कमल के फूल में खेलत रहिस। हव। पिता नीरू कहिथे, कइसे गोठियाथस नीमा? ते कइसे गोठियाथस नीमा? कोनो लइका पानी भीतरी खेलही ओ? तरिया पार में खेलत रहिस कहिथे, त पतिया जतेंव कहाथे। माँ तनी म कहिथे, स्वामी, मैं बिल्कुल सही बात ल कहाथंव। हव जी। ए लइका पानी के अंदर में कमल के फूल में खेलत रहिस। हव। ए लइका ल देखते साथ मोर प्यास बुझा गे। हव जी। ए पसरे पानी पीहूँ कहि धरे रहेंव, तेन पानी घलो मोर हाथ से छूट गे स्वामी। हव। पिता नीरू कहिथे, नीमा, ए लइका कोनो मेर खेलत रहिस, मोला का करे बर हे? हव जी। फिर तेहा लइका ल धर के काबर लानतेस? ए लइका ल तेहा काबर लातेस नीमा, एकर दाई ददा मन तो खोज डरही ओ कहाथे। माँ तनी म कहिथे, स्वामी, मैं चारों मुड़ा ल घूम घूम के देखे हंव। हव जी। न लइका कोनो माता दिखिस, न कोनो पिता दिखिस। हव। तभे लइका ल धर के मैं तोर पास में लावत हंव। हव जी। पिता नीरू कहिथे, नीमा, अरे ओतका बेर लइका के माता पिता नइ रिहिस होही। हव। अब आ गिस होही, जा, जेने में लइका खेलत रहिस हे, जाके वापिस छोड़ के आ जा। हव। त माता नीमा त लइका बर एकदम मोहा गे हे। हव जी। अउ वैसे भी ये माता मन के जो हृदय हे ना, हाँ। वो बहुत कोमल होथे। हव जी। महतारी मन कोनो भी लइका ल देखथे ना, हव। तो माता मन के मन हो जथे, कइसे? ये लइका ल मैं पा लेतेंव। हव जी। अउ माता नीमा तो कबीर साहब ला पाए हे। हाँ। अब कबीर साहब के एक रोम हे तेन हा करोड़ों सूर्य के प्रकाश में धरे वाला। हव जी। अउ परमपिता परमात्मा जब इस संसार में आकर के हव। अपन रूप ल छोटे से बालक के रूप बनाए हे, हव जी। तो कबीर साहब कतका सुंदर दिखत रहिस होही, हव। ओकर सुंदरता के मैं वर्णन नइ कर सकंव। हव जी। अरे गी। हव। ओ माता नीमा जतका बेर ले लइका ल देखे हे, हव। ओकर मन अइसे लागत हे, ये लइका ल मैं कभू झन छोड़तेंव। हव जी। अउ तभे तो माता मन के हृदय ला पिता मन से बढ़ करके बताथे। हव जी। आदमी जब लिखथे ना, हव। तब भी माता पिता ही लिखथे। हव जी। बोलथे तब भी माता पिता ही बोलथे। हव। अउ पिता माता कोन ला कहिथे जानथस रे गी? कोन जनी भई, हम माता पिता ल जानथन गा। ए आज ले पिता माता ल नइ जाने गा। कोन ला कहिथे? जेन जगह जगह पी पी के माते रहिथे ना, हाँ। तेन ला पिता माता। हाँ, ओला वइसना नइ कहे गा, पीते हैं तो माते हैं कहिथे ओला गा। काबर कि पिए के मामला में पिता मन आगे हे। हव जी। अउ ममता में, दुलार में, प्यार में हमेशा माँ मन के दर्जा आगे हे। हव जी। अउ हकीकत में माँ इतना महान हे। हव। वइसे माँ शब्द ही बहुत प्यारा शब्द हे। हव जी। इतना सुंदर शब्द हे। हव। ककरो भी माँ ला हमन प्रेम से माँ कहि सकथन। कहि सकथन भैया। भले वो माँ हमला जनम नइ दे, हव। लेकिन ककरो भी माँ ला अगर प्रेम से माँ कहिथन ना, हव। तो ओकर अंदर में ममता उमड़ाथे, हव जी। ओला प्यार आ जाथे, ये सही मोरे लइका हरे का रे? फेर आजकल के लइका मन तो माँ कहे बर घलो भुला गे हे। आजकल तो लइका मन अपन दाई ददा ल काय काय कहत रहिथे, समझो नइ आवय वो ह। पहिली जमाना में दाई अउ ददा कहय। हाँ। ओकर बाद में माँ अउ बाबूजी कहय। हव जी। ओकर बाद मम्मी पापा आ गे। हाँ। अउ आजकल तो मम्मी पापा घलो नंदा गे। आजकल तो कतको लइका मन अपन दाई ददा ल काय गदर फदर घलो कहत रहिथे। अरे गदर फदर नइ कहे रहेगी। त? आजकल मदर अउ फादर के जमाना हे। अच्छा, अउ आज ले मैं उसने कहत रहेंव, काय गदर फदर कहिथे कहूँ। काबर कि आजकल सबके लइका इंग्लिश मीडियम वाला हो गे हे। हव जी। अउ इंग्लिश में मदर माने माँ। अउ फादर माने पिताजी। अउ काय वो मोम डैड कहिथे तेन का चीज हे? आजकल के दाई ददा मन मोम प्लास्टिक हो गे हे। हाँ, जीते जिए तोला डेड कर देथे। सही बात हरे। हव जी। अपन माता पिता के एहसान ला आजकल दुनिया वाले भुला जाथे। हव। जबकि हकीकत में माँ इतना महान हे भाई। हव जी। कहिथे भी, नादान है वो लोग जो माँ बाप की अपमान करते हैं। माँ बाप वो रत्न है जिसे भगवान भी प्रणाम करते हैं। बोलिए सतगुरु कबीर साहेब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। माता हवय तोर धरती बरोबर, माता हवय तोर धरती बरोबर, पिता हा तोरो आकाश हे, आकाश हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास। माता हवय तोर धरती बरोबर, माता हवय तोर धरती बरोबर, पिता ह तोरो आकाश हे, आकाश हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास हे। माता हवय तोर धरती बरोबर, माता हवय तोर धरती बरोबर, पिता ह तोरो आकाश हे, आकाश हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास। माता हवय तोर धरती बरोबर, माता हवय तोर धरती बरोबर, पिता ह तोरो आकाश हे, आकाश हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास हे। अरे कहाँ जाबे तैं भटके बर जब दाई ददा तोर पास हे। तो हकीकत में पिता मन के अपेक्षा माता मन ला माँ के शब्द ही महान बताए गे हे। हव जी। माँ ही इतना महान होथे। हव। काबर कि 9 महीना से अपन गर्भ में रखथे। हव जी। माता ही बच्चा ल जन्म देथे। हव। और पालन पोषण भी माँ सबसे ज्यादा करथे। हव जी। और वही कारण से कहिथे, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती और बददुआ टाली नहीं जाती। बर्तन मांज कर भी चार बच्चे पाल लेती है माँ, मगर चार बच्चों से एक माँ पाली नहीं जाती। हकीकत में वो माँ कितना महान हे। हव जी। और तभे सियान मन कहिथे रह गे। कइसे? माता मन ह कुमाता कभू नइ होवय। हाँ, माता ह कुमाता नइ होवय भैया। अउ बाप मन ह खुड़बाप होथे कहिथे। आई? बाप मन ल खुड़बाप कहिथे गा। अब तुमन ल बने कहत नहीं गा, माता मन कुमाता नइ होय कहत हस, अउ बाप मन ल खुड़बाप कहत हस। ओ माता कइसने वो लइका ल छोड़ के भागथे तेन ह। कइसे करबे, पिता मन लइका ल धर के नइ भागन देवय। हाँ। त महतारी मन अपन लइका ल छोड़ के भागथे। हाँ, त कुमाता नइ होइस का वो ह? अरे वो माता भले अपन लइका ल छोड़ के भागे रहिथे, हव जी। लेकिन रात दिन ओकर चेता वो लइका डहन जा रहिथे। रहन दे तोरो बात ला, हम जानत हन माई लोगिन मन के आदत ला गा, जहाँ इमन लइका ल छोड़ के भागिस नहीं, त यहू मन ह दूसरा दुआरी खोजत रहिथे, अइसन उकर आदत। अरे माँ के दुलार ल, माँ के प्यार ल संसार में कोई नइ दे सके। हाँ, ये बात कहे तेन सही बात हे। माँ मन के दुलार ला पिता मन ह नइ दे सके। महतारी मन अपन लइका ल मारथे भी अउ वो लइका ल दुलारथे भी। हव जी। माँ को देखो बेटा से कितना प्रेम लगाती है। 9 माह गर्भ में रखती, फिर भी नहीं अकुलाती है। जब जन्म दिए माँ बेटा को, क्या क्या कष्ट उठाती है। गीले में अपनी सोती, सूखे में हमें सुलाती है। कितना महान हे ना वो माँ। हव जी। और हकीकत में संसार में कोई सच्चा प्रेम करने वाली होथे, हव। वो माँ ही होथे। माँ होथे भई। और वही कारण से माँ के दर्जा ला भगवान से भी बढ़ करके बताया जाथे। हव जी। और जेन प्रकार से माँ मन अपन लइका ल प्रेम करथे, हव। ठीक वही प्रकार से वो माता नीमा जतका बेर ले कबीर साहब ला पाए हे, हव जी। ओला अतका प्रेम हो गे हे, हव। कि लइका ल मैं कभू झन छोड़ देंव। हव। और माता नीमा कहिथे, स्वामी, अतेक सुंदर लइका ला ओ मेर अकेल्ला कहाँ छोड़े बर जाबो? हव जी। तेकर ले ए लइका ला अपन संग में ले जातेन त नइ बनतिस ना? हव जी। पिता नीर कहिथे, कइसे गोठियाथस नीमा? ते कइसे गोठियाथस नीमा? आजे मैं तोला नेव नेवन्निन अपन गांव घर में लेगत हंव, अउ बस्ती भर के तोला देखे ला आही तो का कही, वो तो नेव नेवन्निन आहे रे बइरी, पर लइका धर के आहे कहिथे, मोर हंसी करवा देबे का वो? कहिथे, नीमा, ये लइका ल धर के जाबो त पूरा गांव मोर हंसी निंदा हो जाही। हव जी। अउ मैं अपन हंसी कराए बर लइका ल अपन घर में नइ लेगंव। हव। तेकर ले जा, जेने मेर लइका खेलत रहिसे, जाके वापिस छोड़ के आ जा। हव जी। त माता नीमा त लइका बर एकदम मोहा गे रहय। हव। माता नीमा कहिथे, स्वामी, तोर गांव के देखइया मन मोला देख के हांसही ना, हव जी। त हंसइया मन ला हांसन दे। हव। अउ ये लइका ल कहूं ते मोला छोड़े बर कहिबे, ते लइका ल मैं कदापि नइ छोड़ंव। वो माता छोड़ के नइ आंव कहत हे। ओ माता नीमा हठ करत हे रागी। काय हठ करत हे? जभे ते लइका ल लेगबे, तभे मैं तोर संग में जाहूं। अब पिता नीर काय कहत हे? जभे ते लइका ल छोड़ के आबे, तभे मैं तोला अपन घर में लेगहूं। अब हमर समझ में अइसे लगथे, इकर मन के इही मेर छुट्टी छुट्टा हो जही का गा? छुट्टी छुट्टा हो जही। त माता नीमा ह लइका ल छोड़े नइ जांव कहत हे, अउ पिता नीरू ह ओला संग में नइ लेगंव कहत हे। अब तुही मन बताव का होही तेन ला। त कबीर साहेब ए संसार में आहे तेन ह कोनो ल तोड़े बर आहे गा? कबीर साहेब आहे तेन तो सब आदमी ल जोड़े खातिर आहे भैया। कबीर साहेब जी ए संसार में सब इंसान ल जोड़े बर, हव। सब इंसान के एकता लाए बर ए संसार में आए हे। हव। कोई ल तोड़ना बहुत दूर के बात। हव जी। कबीर साहेब जी अपन कारण से कोनो जीव ला थोड़ा से भी कष्ट नइ दे हे। हव जी। ए दुनिया ल भी सिखा के गे हे। हव। मंदिर तोड़, मस्जिद तोड़, कुछ नहीं मुझा का है, पर दिल मत तोड़ किसी का बंदे, ये घर तो खास खुदा का है। लेकिन आज हमन दिल तोड़े वाला काम ज्यादा करथन। हव जी। करथन ना? हाँ। मंदिर मस्जिद भले मत तोड़ा, लेकिन दिल ला जल्दी तोड़ देथन। हव जी। जबकि सब घट मेरी साइयां, सूनी सेज ना कोय। और बलिहारी वा घट की, जा घट परगट होय। सबके घट में, सबके हृदय में वो परमात्मा के वास हे। हव जी। और ये बात रामायण में गोस्वामी तुलसीदास जी घलो बताए हे। कइसे? अगर भगवान ला देखना हे, हाँ। तो भगवान कहाँ मिलथे हमन ला? भगवान मंदिर में हे। सब आदमी अइसे कहिथन। हव। अब आदमी ल पूछबे कि भैया भगवान कहाँ हे? अउ कतको आदमी कहिथे कि भगवान मन ह सब ऊपर में हे, कहिथे गा। कतको झन कहिथे मंदिर में हे, कतको झन कहिथे ऊपर में हे। हव जी। कोनो मर के देख के आहे एको झन? आदमी मन ला हम मरत देखेन, लेकिन भगवान ला देख के आवत कोनो नइ देखेन भैया। अभी तक के कोई नइ बताए भैया, मैं मर के देख के आ गेंव, भगवान मन सब ऊपर में हे। हव जी। और हकीकत में भगवान कहाँ हे, तेनो हमन जानत नइ हे। हव। हृदय बसे तेहि राम न जाना, कहे कबीर खोजे आसमाना। अरे, सबके हृदय में, सबके घट में वो परमात्मा के वास हे। हव जी। ये बात रामायण में गोस्वामी तुलसीदास जी बड़ा सुंदर ढंग से बताथे। हव। अगर भगवान ल देखना हे, राम और सीता के दर्शन करना हे, हव जी। तो सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। अरे, सबके अंदर में वो परमात्मा के, वो राम के, वो सीता के वास हे। हव जी। बस हमन ला देखे के जरूरत हे। हव। तो अपन तन मन वचन कर्म से कोनो दुख होवय, कोनो पीड़ा पहुंचे, ऐसे जीवन में कभी काम नहीं करना चाहिए। हव जी। लेकिन आज हमन अतका जीव के हिंसा करत हन। हव। इतना अंडा मुर्गी खाने वाला हे आज। हव जी। सही में हरा सब्जी दिखय चाहे मत दिखय, हाँ। लेकिन पोल्ट्री फार्म में सब जगह दिख जाथे। वो तो गली गली में हो गे हे अब भैया। जबकि हकीकत में भाई, जीव मार के मांस खावे, उनके कौन हवाल रे। यम के द्वारा मार पड़िहैं जस लोहा गढ़त लुहार रे। जीव मत मारो बापुरा, सबका एक ही प्राण। और हत्या कभू न छूटिहै, कोटिन सुना पुराण। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा ना। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। तैं आके दर्श दिखा दे, मोला मुक्ति के भेद बता दे। तैं आके दर्श दिखा दे, मोला मुक्ति के भेद बता दे। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। तैं आके दर्श दिखा दे, मोला मुक्ति के भेद बता दे। तैं आके दर्श दिखा दे, मोला मुक्ति के भेद बता दे। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। मोर जिनगी मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। मोर जिनगी के डोंगा ल हो, साहेब पार लगा दे। तो कबीर साहब जी अपन कारण से कोनो जीव ला थोड़ा सा भी कष्ट नहीं दे। हव जी। और ये संसार में कोई तोड़े बर नहीं, ये संसार में सब में एकता लाए बर ये सतगुरु कबीर साहब ये संसार में आए हैं। हव जी। और कबीर साहब ये संसार में आके कहिथे भी, सब संत महात्मा सिखाथे भैया। कइसे? कोनो जीव के हिंसा करे बर, कोनो कष्ट दे बर, अंडा मुर्गी खाए बर कोनो भगवान नहीं सिखाए, हव जी। न कोई संत महात्मा नहीं सिखाए। कोई वेद शास्त्र में इसने नहीं लिखाय हे भैया। सब संत महात्मा कहिथे, अपने दुखों में रोने वाले मुस्कुराना सीख ले, दूसरों के गमों में आंसू बहाना सीख ले, जो दूसरों को खिलाने में मजा है, स्वयं खाने में नहीं। जिंदगी में तू किसी के काम आना सीख ले। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। अब बता, संत महात्मा मन कोई तोड़े बर थोड़ी सिखाए हे। हव जी। जितना भी संत महात्मा इस संसार में आए हे, जितना भी भगवान आए हे, हव। सब जोड़े बर सिखाए, कोई तोड़े बर नहीं सिखाए। हव जी। आज जितना गलत कर्म करथन, वो हमन अपन कारण से करथन। हव जी। और भगवान ला सन भी बदनाम कर देथन। आज तो कतको झन देवी देवता मनइया मन ओइसने घलो कहिथे गा, हमन का बिरहू नो हन गा, हमन देवी देवता के मनइया न, हमर मन से सब चल जथे। तो भगवान मन हमन ला सिखाए, तुमन अंडा मुर्गी खाए करो बेटा, कोनो भगवान कहिथे गा? कोनो मेर ओइसना नइ लिखाय, लेकिन कोन मेर ओकर देवी देवता ओइसने कहि दे हे, तुमन सब ला चलाहू बेटा, कहिके ते। अरे, कोई जगह कोई भगवान नहीं कहे भाई। हव जी। सब भगवान मन तो इस संसार में आके अच्छा कर्म करे, हव। इतना सुंदर सुंदर कर्म करे हे। हव जी। राम भगवान भी माता पिता गुरु के सम्मान करे। हव। कृष्ण भगवान भी सबके साथ में प्रेम के बर्ताव करे। हव जी। कभी कोई कष्ट नहीं दे। अउ बल्कि कोनो अत्याचार करे, कोनो जीव सताए हे, तेन ला भगवान ह खुदे ओकर विनाश करे हे। लेकिन आज सब गलत कर्म ल हमन करथन अउ भगवान असन ल बदनाम कर देथन। हव जी। अरे, सबके भगवान सिखाथे कि भैया, हमेशा तुमन अच्छा कर्म करो। हव। और कबीर साहब तो ये संसार में आकर के हिंदू और मुसलमान में एक करके दिखाए। हव जी। हिंदू के गुरु, मुसलमान के पीर और सात दीप नौ खंड में गुरु सोहम सत्य कबीर। अब जे जगह में साक्षात सतगुरु कबीर साहब हे, हव जी। वहाँ न्यूनी ममन कहीं छुट्टी छुट्टा हो जाही। हव। लेकिन माता नीमा एकदम हट कर दिस कि जब हे ते लइका लेगबे तभी मैं तोर संग में जाहूँ। हव जी। तब पिता नीरू माता नीमा समझावत ले समझाइस। हव। और जब माता नीमा नीरू के बात नी मानिस ना, हव जी। वो पिता नीरू घलो खिसिया गे। हव। और नीरू खिसिया के कथे, नीमा, ए, ते लइका ल ते लइका ल मोला ते छोड़ के नहीं आवस, त मैं छोड़ के आ जाहूँ, कहाथे गा। तो वो छोटे से बालक सतगुरु कबीर साहब जी ला माता नीमा धरे रहय। हव जी। तेला पिता नीरू झटक डरिस। हव। तो कबीर साहब छोटे से बालक रूप बनाए हे और वो छोटे से बालक नीरू और नीमा ला कहाथे। काय कहाथे? तब बालक हुंकारिया ले चल आपन धाम। मुक्ति संदेश सुनाई हूँ, मैं आयो यही काम। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। वो छोटे से बालक नीरू और नीमा ल कहिथे, हे माता, हे पिता, हव जी। तुमन अपन हंसी ल झन डर्रावा। हव। कइसो करके मोला अपन घर में ले चलो। हव जी। काबर कि मैं संसार में आए हंव, तेन तुही मोला सत्य के उपदेश दे बर आए हव। हव। अगले जनम में तोहर बेटा रिहिस सुदर्शन ना, हव जी। वो मोर परम भक्त रिहिस हे। हव। वो अड़बड़ भक्ति करे, सत्संग करे, सेवा करे, दान करे, परोपकार करे। हव जी। और तहू मन ला कहे कि माता पिता तहू मन अच्छा सेवा करो, सत्संग करो, भजन करो। हव जी। त माता पिता मन का सोचे, वाह, हमरे लइका हो, हमी मन ला उपदेश देथे। हाँ, हमरे पाए खिलाए लइका, हमी ल उपदेश करथा, जइसे कहि दे। अब आजकल बहुत झन माता पिता मन तो अइसे सोचथे। हाँ। जेन माता पिता के पास में ज्ञान नहीं रहे, हव जी। सत्संग नहीं करे, भजन नहीं करे, सेवा नहीं करे, परमार्थ नहीं करे, हव। अउ ओकर लइका को भक्ति करने वाला होगे, हाँ। सत्संग करने वाला होगे, दान करने वाला होगे, हव जी। अउ अपन भई अब लइका के पास ज्ञान हे त जरूर माता पिता ल ज्ञान के बात बताथे। हव जी। तो माता पिता मन का कहिथे, वाह, हमरे लइका होके हमी मन ल उपदेश देवत हे। हव। अरे भले तोर लइका हरे, लेकिन ज्ञान तोर लइका के पास ज्यादा हे ना। हव जी। तो ज्ञान से तोर लइका महान हे। हव। काबर कि ज्ञान गुरु मन चेला है, और बूझ परे तो मानुष, नहीं तो माटी का ढेला है। अरे भाई, जेकर पास में ज्ञान होही, वो तो गुरु के समान होही ना। हव जी। और जिन घर में माता पिता भक्ति करत हे और लइका को भक्ति नहीं करे, सत्संग नहीं करे, हव। तो वो लइका अपन माता पिता ल डुबा भी देथे। हव जी। और वही कारण से माता पिता मन ल भी चाहिए। कइसे? हम अपन लइका जनम देहन तो अपन लइका संस्कार जरूर देवन। हव जी। लेकिन आजकल के माता पिता मन मोटर कार देथे, हव जी। घर दुआर देथे, खेत खार देथे, हव। बस संस्कार भर नहीं देवत। हव जी। और वही कारण से आजकल हमर लइका मन ह हमर मन के बात ला नहीं माने। आजकल के माँ बाप अपन लइका खाली पढ़ाई, पढ़ाई, शिक्षा ल देखथे भैया, संस्कार नहीं देवत ओनो लगा। और जब लइका पढ़ लिख के नौकरी मिल जाथे, जब लइका ला, हव जी। अब माता पिता सियान हो जाथे। हाँ। सब घर के माता पिता मन शिकायत करथे, का करबे साहेब, हमन डोकरी डोकरा घर में हन। हव। हमर बहू बेटा मन बाहिर में कमाए बर गे हे। हाँ जी। सब नौकरी वाला हरे। हाँ। अब वो लइका मन ह नौकरी करइया मन ह। हाँ। अब वो मन ला कहिबोन कि बेटा, हमन ला ते भूख मरत हन, पानी दे दे, भात दे दे। हाँ जी। वो लइका मन दिही गा? नहीं देवय भैया, वो कस के पढ़े लिखे नौकरी पहुंचातेन तो सेवा करे बर थोड़े हरे वो। अरे पढ़ाई करके हमर लइका डिग्री ला सकथे, हाँ जी। लेकिन माता पिता के सेवा नहीं कर पावे। हाँ। तो माता पिता मन ला चाहिए कि पढ़ाई के साथ साथ, शिक्षा के साथ साथ हम अपन लइका संस्कार जरूर देवन। हाँ जी। लेकिन आज हम माता पिता खाली पढ़ाई, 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 इतना पढ़े पढ़े लइका ल देखथन। हाँ जी। अरे लइका जेन माता पिता वो लइका कतका लाड प्यार करे हे, दुलार करे हे, जवान हो जाथे, लइका के शादी हो जाथे। हाँ जी। लइका घलो लइका आ जाथे। हाँ। त आजकल के बहू बेटा मन का कहिथे? का कहिथे? हम दो हमारे दो, डोकरी डोकरा के मरने। हाँ जी। छोड़ दे, जाओ मरत रहो तुमन ह। हाँ। काबर ओकरे सेती पढ़ाए हन हमन दाई ददा मन ह। हाँ। और माता पिता ला अवश्य करके चाहिए। अरे भाई, राम भगवान भी के पास कितना ज्ञान रहिस हे, हाँ जी। लेकिन माता पिता का आदर तो करिस ना। हाँ। हमर लइका के पास कितना भी ज्ञान क्यों ना आ जाए, हाँ जी। हमर आदर कहूँ करत नहीं है, हाँ। माता पिता के बड़े सम्मान कहूँ करना नहीं जानिस, हाँ। तो पढ़े लिखे कोई काम के नहीं है। हाँ जी। वही कारण से पढ़ाई के साथ साथ संस्कारवान बनाना बहुत जरूरी है। हाँ जी। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। साहेब तोर शरण मा आए, गुरु तोर शरण मा आए, काबर नहीं तो देखत हो। महूँ ला तैं अपन लइका, काबर नहीं देखत साहेब, महूँ ला तैं अपन लइका, काबर नहीं देखत हो। साहेब तोर शरण मा आए, गुरु तोर शरण मा आए, काबर नहीं तो देखत हो। महूँ ला तैं अपन लइका, काबर नहीं देखत साहेब, महूँ ला तैं अपन लइका, काबर नहीं देखत हो। साहिब तोर शरण मा आएंव, गुरु तोर शरण मा आएंव, काबर नहीं तो देखत हो। महूँ ला तैं अपन लइका, काबर नहीं देखत साहिब, महूँ ला तैं अपन लइका, काबर नहीं देखत साहिब, महूँ ला तैं अपन लइका, काबर नहीं देखत हो। तो ये बात ला आज कबीर साहब जी नीर और नीमा ल बतावत हे हाँ जी। कि अगले जन्म में तुम्हर स्वपसु जो बेटा रहिस हे, वो मोर परम भक्त रहिस हे। हाँ। और भक्ति इतना करे हे कि ओकर मुक्ति हो गे। हाँ वो जी। सत्यलोक चल दिस। हाँ। और सत्यलोक जाए के पहिली मोला बार बार कहे रहिस हे हाँ जी। कि जाके मोर माता पिता मन ला दर्शन दे देहू गुरुदेव। हाँ। मोर माता पिता मन ला मुक्ति के भेद ला बता देहू। हाँ जी। काबर कि मैं बताथंव मोर माता पिता मन मोर बात ला सुने नहीं। हाँ। तो हकीकत में वो माता पिता धन्य हे। हाँ। जेकर लइका अच्छा कर्म करथे ना, ओकर माता पिता के नाम रोशन होथे। हाँ जी। और जब लइका गलत काम करथे ना, त माता पिता मन ही बदनाम होथे। हाँ जी। और आज स्वपसु इतना अच्छा कर्म करे रहिस हे और ओकर कारण से ओकर माता नीरू और नीमा ला कबीर साहब के दर्शन होए हे। हाँ जी। जब अतका बात सुनथे, हाँ। अरे माता नीमा त लइका देख के मोहा गे रहिस हे। हाँ जी। अतका गोठ ला सुन के वो पिता नीरू घलो मोहा गे। पिता नीरू घलो मोहा गे, बस्ती के मन हाँसही त हाँसन दे नीमा, फेर ये लइका छोड़े के लइक नहीं ये वो कहा। पिता नीरू कहिथे, नीमा, हमर गांव के देखइया मन हमन ला देख के हाँसही ना, हाँ जी। त हँसइया मन ला हाँसन दे। हाँ। फेर ये लइका ल हमन छोड़न नहीं, ये लइका ल धर के अपन घर में लेगबो। हाँ। नीरू और नीमा दोनों के दोनों कबीर साहब जी ला अपन घर में लेगे बर तैयार हो। हाँ जी। लहरतारा में गा फूले हे कमल लहरतारा, लहरतारा में गा फूले हे कमल लहरतारा में ना, लहरतारा में गा फूले हे कमल लहरतारा में ना, लहरतारा में गा फूले हे कमल लहरतारा में ना। नीरू नीमा के भाग जागे बिहनिया के बेरा, नीरू नीमा के भाग जागे बिहनिया के बेरा, कमल फूल में लइका देख भुला गे दुख पीरा। लहरतारा। म सदगुरु कबीर साहब धर के फिर कांसीपुरी में आए हे। हव जी। त कोनो गांव के बात होवय, हव। कोनो गांव में ककरो घर में जब नवा बहू आथे ना, हाँ। ते महतारी मन के अड़बड़ शौक रहिथे। वाह, माता मन के अड़बड़े शौक हे। अउ तेनो म अकेल्ला देख के आ जन नहीं कहा, अउ पड़ोसिन मन ला बुलाथे, "चल ना वो फलानी घर नवा बहू आए, देखे ल जाबो," कहिथे ओमन। अरे गे। हव जी। काबर कि महतारी मन ला हर चीज के शौक लागथे ना। हाँ। देखे के शौक लागथे। हव जी। पहिने के शौक लागथे। हव। गोठियाए के शौक लागथे। हव जी। अरे डांस करे के घलो शौक लागथे। हाँ। अरे गे। हव जी। अउ ये महतारी मन के शौक ला पूरा करत करत ना पिता मन के शौके बुझा जाथे। त का करबे, ओकर मन के शौके पूरा नहीं होवय, ओकर मन के त का करबे? सही बात हरे, माता मन बर कतको कहीं हो जाही, लेकिन माता मन के शौक पूरा नहीं होवय। कुछ ना कुछ ओकर मन बर खंगेच रहिथे गा। ठीक उही प्रकार से जब पिता नीरू माता नीमा ल गौना करा के कांसीपुरी में लाए हे, हव जी। त कांसीपुरी के सब महतारी मन हा वो माता नीमा ल देखे बर आवत हे। हव जी। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब।